बात करबो बिलासपुर जिला के। जिला म कोरोना मरीज मन के संख्या लगातार बाढ़त जात हे। कोरोना वायरस के रोकथाम बर जिला प्रशासन सब्बो महत्वपूर्ण जगह मन म कोरोना टेस्ट के व्यवस्था करे हे। एकर बावजूद लोगन टेस्ट कराए म रुचि नइ लेवत हे अउ न कोरोना गाइडलाइन के पालन करत हे। बाढ़त मरीज मन के संख्या ल लेके स्वास्थ्य विभाग अउ महापौर रामशरण यादव लोगन ले सावधानी बरते, बिना मास्क घर ले नइ निकले, भीड़भाड़ वाला जगह म नइ जाए अउ सामाजिक दूरी बनाए रखे के अपील करे हे। उहें, बुधवार के रेलवे स्टेशन के निरीक्षण करे पहुंचे स्थानीय विधायक शैलेश पांडे कना लगे भीड़ ह जिला प्रशासन अउ महापौर के अपील म पानी फेर दिए हे। 21,790 पेशेंट हो चुके थे, जिसमें 21,276 पेशेंट क्योर हो चुके हैं। अभी हमारे 313 पेशेंट हैं, जिसमें से 242 पेशेंट होम आइसोलेशन में हैं, बाकी हॉस्पिटल में हॉस्पिटलाइज हैं। और कोरोना बढ़ रहा है, ये तो पब्लिक की जागरूकता के कारण है। जागरूकता नहीं है पब्लिक में, मास्क नहीं लगाते हैं, डिस्टेंसिंग नहीं रखते हैं, भीड़ भाड़ में जाते हैं। ये मैं चाहता हूँ कि वो प्रिकॉशन लें, अब सावधानी बरतें, ताकि कोरोना से बच सकें। हमारा शहर जो है, में कोरोना ना बढ़े, इसलिए मैं चाहता हूँ, ताकि वो मास्क हमेशा लगाते रहें और डिस्टेंसिंग बनाएं और भीड़ भाड़ में ना जाएं और हमेशा हाथ धोते रहें। कोरोना के मामला लगातार बढ़त जाथे। प्रशासन के व्यवस्था के बाद भी लोगन मन सावधानी नहीं बरतत हे और बिना मास्क के शहर म बेखौफ घूमत हे। न ही कोनो प्रकार के सोशल डिस्टेंसिंग के पालन करत हे, न ही एहतियातन के रूप म सावधानी बरतत हे। यही कारण हे कि शहर म, जिला म 313 एक्टिव केस हे अउ जेमा तीन लोगन के मौत हो चुके हे। अब ये देखना होही कि लोगन मन एखर ले कितना जागरूक होवत हे, काबर कि हमन कहीं भी देखा जा सकन कि चाहे वो बस स्टैंड हो या रेलवे स्टेशन हो या शहर के कोई चौक चौराहे हो, तो सोशल डिस्टेंसिंग के धज्जी उड़ात हुए बिना मास्क के बेखौफ लोगन मन शहर म घूमत हे। तब रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।